नमस्कार टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है समाचार शुरू करी मध्य प्रदेश में कल सार्वजनिक विदा रहा मुख्य प्रशंसा मध्य प्रदेश सरकार असोस्त तेईस गते सार्वजनिक विदा दलक इस्लाम धर्म के प्रवर्तक पैगम्बर हजरत मोहम्मद के जन्मदिनक अवसर में प्रदेश भर सार्वजनिक विदा देव निर्णय भेल गृह तथा संचार मंत्रालय के सूचना अधिकारी नाजोराम भगत जानकारी देने हिकार अनुसार मध्य प्रदेश सरकार बीतल चित अठारह पत्र में प्रकाशित सूचना में पैगंबर मोहम्मद के जन्मदिन में सार्वजनिक विदा व उल्लेख समेत कने निर्वाचन आयोग खर्च विवरण नई बुझेने स्थानीय तह निर्वाचन के करीब एक लाख चौबीस हजार उम्मीदवार के कालो सूची में रखल है आयोग खर्च विवरण नै बुझेने एक लाख तेइस हजार छ सय चौबिस उम्मेदवारको साढे सात लाख रुपियाँ धरि जान निर्णय केनेछ आयोग स्रोतको के अनुसार हिँड्छ नाम सिस्टममा ब्लक काल खर्च विवरण नै बुझेने के किछु आसन प्रदेश तथा प्रतिनिधि सभा निर्वाचनमा उम्मेदवारी दर्ता खोजने नाम में एंट्री हो संगे आयोग तोकने जरिवाना तीरने बाद हिंकर सबके उम्मीदवारी देव प्रक्रिया शुरू नेकपा एमाले आ जसपा नेपाल बीच प्रतिनिधि सभा दिस के बावन सीट में तालमेल भ नेकपा आज जसपा नेपाल बिच शनि दिन तालमेलको अन्तिम खाका तयारी तयार काल तालमेलको अनुसार एमआलए पैँतिस आ जसपा सत्र सिट पाउ जेहन सहमति भेला एमाले जसपा समर्थन उम्मेदवारी देव प्रतिनिधि सभा क्षेत्रमा सप्तरी तिन सिरहा क्षेत्र नम्बर एक आ तिन धनुषा तिन आहत्तरी एक सरलाह दुई आना रौताहट तिन आसा तिन आ चारमा सहयोग एमआलए जसपाकै समर्थनमा उम्मेदवारी देव लाग सङ्गे पश्चिम नवलपरासी एक आई रूपन्देही एक दुई तिन कपिवस्तुकै एक दुई आन त कैलाहिके पाँच निर्वाचन क्षेत्र मोरङ्गकै एक दुई तिन चार आ छ तथा सुनसरिक दुई तिन आ एमाले जसपा सङ्गे तालमेलमा उम्मेदवारी देत अहि सङ्गे एमआलक समर्थनमा जसपा नेपाल सप्तरी एक दुई आना सिरहा दुई धनुषा एक महतरी तिन सरलाही एक आगे रौतहट दुई बार दुई पर्सा एक आई रूपन्देही चार मोरङ पाँच 1 एकमा उम्मेदवारी देत तालमेल भेल निर्वाचन क्षेत्र बाहेक अन्य दल मैत्रीपूर्ण प्रतिस्पर्धा गरमति भेट संगे प्रदेश सभा बयालिस टा सिटमा एमाले जसपा के सहयोग कर गरे सत्तर ट एमाले के जसपा सहयोग भारत अयोध्या गरारत अयोध्यास भेल राम राज्य रथ यात्रा जनकपुर धाम पहुँच अयोध्याङ्ग सहित बृहस्पति दिन निकल राम राज्य रथ यात्रा जनकपुर धाम आबिरह समय रथ यत्रामा सहभागी जनकपुर धाम वासी स्वागत के मोटरसाइकल सहित सीमाना के महतरी बिठा मोड पहचल हिन्दू अभियानी सबके समूह रथ यात्रा आ सहभागी साधु संत सन्त सा स्वागत कल जनकपुर धाम आब ल महतरी के जसरी स्थित जलेश्वरनाथ महादेव मन्दिरमा रथ यात्रा के समेत स्वागत कायल भगवान श्री राम के दिग्गिज विजय नेपाल भारत रथ यात्रा जानकी नगर जनकपुर धाम सबके एहन गतिविधि एन नेपाल के पुनः हिन्दू राष्ट्र बनाव सहयोग हैत के कहब सङ्गे विश्व हिन्दू परिषद नेपाल धनसा धर्म यात्रा महासङ्घ सहित के सङ्घ संस्था अगुवाईमा सीमा नाकामा हिँड्छ स्वागत समेत काल छ जनकपुर धाम भानु चौक में जनकपुर धाम उपमहानगरपालिका नया बस पार्क में म जानकी जनकपुर धाम यातायात प्राली श्री श्री एक सौ आठ श्री महावीर मन्दिर श्री जानकी में महंत सहित विभिन्न स्थानमा विभिन्न संघ संस्था समेत रथ के स्वागत गर्मल छ राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी अस्वस्थ भेस राष्ट्रपति भण्डारी अस्वस्थ भेह बाद अस्पतालमा चेक जाँच रहल हिँड् त त्रिभुी शिक्षण अस्पतालमा चेक जाँच रहल राष्ट्रपति सवकीय सचिव भेषराज अधिकारी जानकारी देने सर्दी बोखार आ खोखी बाद ई भाइरल कि नै रिपोर्ट आव अखन बाँकी रहल अधिकारी जानकारी दि सभामुख अग्निप्रसाद सापकोटा आ सन्न निर्वाचनमा उम्मेदवारी नै देव घोषणा केनेछ मनोयन दर्ता एक दिन पहिले पत्रकार सम्मेलन सापकोटा प्रतिनिधि सभा सदस्यमा उम्मेदवारी नै देव घोषणा के छ दुई हजार चौसठ आ सत्तरमा संविधान सभामा सिन्धुप चौक दु सौ प्रत्यक्ष निर्वाचित दुई हजार चौहत्तरमा सिन्धुप चौक एक सौ सांसद बनल छेबेर टिकट के आकांक्षी संगे माओवादी स्थापकोटा संगे माधव सापकोटा नाम समेत सिफारिस के सत्ता के प्रमुख घटक नेपाली कांग्रेस के मोहन बहादुर वसनेत से उच्च क्षेत्र बसनेत के एकीकै टिकटक आकाङ्क्षी रहे सापकोटा आ के कारण सिन्धुप चौक टिकट बाटफाट सत्ता गठबन्धन नेतास कठिन बनल छ अखन सिन्धुप चौक एक माओवादी केन्द्र के भाग भागमा परल लोकतांत्रिक समाजवादी पार्टी लोसपा के नेता इकबाल मियाँ नेकपा एम आल में प्रवेश कने निवर्तमान प्रतिनिधि सभा सदस्य समेत रहा हिका शनि दिन भिनसर एमाले अध्यक्ष के पी शर्मा ओली पार्टी में स्वागत कल हिका बारह क्षेत्र नम्बर चार से प्रतिनिधि सभा सदस्य के टिकट देवय एमाले के तैयारी सेत रहा महंत ठाकुर नेतृत्वको लोसपा पाँच दलीय सत्ता गठबन्धनमा गा उपन्द्र यादव नेतृत्वको जसपा ए मे तालमेल कल नेकपा के पोलिट ब्युरो सदस्य बालकृष्ण ढुङ्गेल दिन निधन भेट काराघार स्थित आफ्नै निवासमा बाथरुम गिरला बर निधन भेल पारिवारिक स्रोत जानकारी देने दुई हजार चौसठ सालमा ओखलढुङ्गा जिल्ला सा माओवादी संविधान सभा सदस्यमा निर्वाचित ई भेल सशस्त्र युद्धकालमा ओखलढुङ्गाै उज्जन कुमार श्रेष्ठ हत्या अभियोगमा सर्वोच्च अदालत दोषी ठहर भएक जेल सजाय बोकि दुई हजार पचहत्तर सालमा साल गणतन्त्र दिवसको अवसरमा रिहा भेल छ सभामुख अग्निप्रसाद सापकोटा संग नेपाल के लिए चीनिया राजदूत हाउ यंशी विदाई भेंट कने राजदूत यांशी आई सभामुख संग इ सरकारी निवास लेनचोर में विदाई भेंट कल भेंट में सभामुख साप कोटा राजदूत हव के कार्यकाल में चीन से महत्वपूर्ण भ्रमण भेल स्मरण करते सफल रूप में कार्यकाल संपन्न केने में विदाई विधायक बधाई बिदा... सम्मित देने सलेन। राजदूत हौ के नया ज़िम्मेवारी के सफलता के शुभकामना व्यक्त करे सभा मुख्य सचिवालय जानकारी अवसर में राजदूत राजदूतया अपन कार्यकाल में संघीय संसद सब भेल सहयोग के लिए आभार व्यक्त कने मॉनसून न्यून चापे क्षेत्र के असर से नेपाल में बीतल पाँच दिन से मौसम बदली आ पानी पड़ रहा इस मौसम प्रणाली के कारण अखन तीन दिन और वर्षा हो जल तथा मौसम विज्ञान विभाग मौसम पूर्वानुमान महाशाखा जानकारी दि महाशाखाले मौसमविद वि महर्जन के अनुसार न्यून चापीय क्षेत्र के असर रहला कायम दिन पानी पर संभावना रह जानकारी मंगल दिन दि मौसम क्रमिक रूप में सुधार हत संगे हिँड् अनुसार आप तिन दिन धेरै वर्षा के संभावना समेत रह पश्चिमी क्षेत्र में बाई बेसी असर देख जा त एक स्थान में भारी वर्षा के संभावना से हो वर्षाको सम्भावना अखन में मध्य पश्चिमी बंगाल के खाडी आ आसपास न्यून चापीय क्षेत्र के असर समेत देखल प्रदेश एक प्रदेश में आंशिक सामान्य बदली बाकी प्रदेश में सामान्य बदली हात प्रदेश एक बागमती गण्डकी लुम्बिनी आ कर्णाली प्रदेशकी किछे ठाउँमे हल्का पानी पड़ि रहल महाशाखा जारी केने मौसम बुलेटिनमे उल्लेख रहल अछि टुडे समाचारमे अब अन्तर्राष्ट्रिय सम्बन्धी समाचार भारत के भारतको महाराष्ट्रमा आइ शनि भिसर चलिरहसमा आग लगलाह के मृत्यु बस में रह अन्य अडतिस गोटे भेल के नासिक शहर आ आरङ्गाबाद सडक खंड अंतर्गत खण्ड क्षेत्र में बस में आगि लागल भारतीय प्रहरी जानकारी संगे बस ट्रक के टक्कर देने बाद दिने बासमा आग घायल सबके नासिक में इलाज भएर तही बिच महाराष्ट्रमन्त्री अहि घटनामा मृत्यु परिवार के पाँच पाँच लाख रुपियाँ भारू क्षतिपूर्ति देव घोषणा के नासिक के संरक्षक मंत्री दादा भुसे जानकारी भारतीय माध्यम सब उल्लेख कल बेस्टा टुडे समाचार अखन के लेतवा पुनो दोस समाचार लको उपस्थित हवेटा करफ तखेंडर के लेल हम सपना बिदा मंगि छी देखत रही टिभी टुडे जनकपुर नमस्कार